जय जोहार, मैं मोनिका कुमारी वर्मा आप सबो झन के स्वागत करत हों छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 13 म। अउ आज हमन जेकर बारे में गोठ करत हन, ओ हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े साहित्यकार आय। ओ साहित्यकार के नांव रिहिस हे पद्मश्री पंडित मुकुटधर पांडे जी। छायावाद के जनक पद्मश्री पंडित मुकुटधर पांडे जी के जनम 30 सितंबर 1895 म ओ बेरा के बिलासपुर जिला के बालपुर गांव म होय रिहिस हे। ओकर बाबूजी के नाम पंडित चिंतामणि पांडे जी रिहिस, जेन ह संस्कृत के बड़े विद्वान रिहिस हे, अउ ओकर महतारी के नांव देवहूति देवी रिहिस हे, जेन ह धरम अउ ममता के संवहन देवी रिहिस। धार्मिक अनुष्ठान ओकर जिनगी के एक ठन हिस्सा रिहिस हे। सुसंस्कृत धार्मिक परिवार म पंडित मुकुटधर जी सबले छोटे लइका रिहिस हे। अपन शिक्षा के शुरुआत ला गांव ले करे रिहिस। बाबूजी पंडित चिंतामणि जी अउ दादाजी पंडित शालिग्राम जी साहित्य म रुचि रखत रिहिस हे। उमन अपन घर म पार्वती पुस्तकालय के स्थापना करे रिहिस। ये पुस्तकालय सबो झन बर रिहिस हे, बहिर के मन पढ़े बर आए अउ घर के मन घलोक पढ़े। ए पुस्तकालय में ओ बेरा के पत्र पत्रिका बड़ संख्या में आए। बड़े भाई पंडित बंशीधर पांडे जी गद्यकार रिहिस हे, अउ भाई लोचन प्रसाद पांडे जी द्विवेदी युग के प्रसिद्ध कवि रिहिस हे। पंडित लोचन प्रसाद पांडे जी ला पंडित मुकुटधर पांडे जी हा अपन प्रेरक अउ गुरु मानत रिहिस हे, अउ ओकरे रद्दा म रेंगत रेंगत पंडित मुकुटधर जी 12 बछर के उम्र म लिखे बर शुरू करे रिहिस। तब कोन जानत रिहिस, इही मुकुट ह छायावाद के ताज बनही कहिके। नाने उमर म ओकर बाबूजी के छाया ओकर मुड़ ले हट गे। पंडित मुकुटधर जी ला पीड़ा के चोट तो लगिस, फेर अपन साहित्य के रोपाई ला नइ छोड़िस। सन 1909 म 14 बछर के उम्र म पंडित मुकुटधर जी के पहिली कविता आगरा के स्वदेश बांधव ले प्रकाशित होइस। बिकट कम उम्र म पंडित मुकुटधर जी के काव्य कौशल प्रतिभा सबू के आगू म आ गे रिहिस हे। सन 1915 म प्रयाग विश्वविद्यालय के प्रवेश परीक्षा म पास तो हो गिस अउ महाविद्यालय म भर्ती घलोक हो गिस, फेर आगू नइ पढ़ पाइस। हिंदी, अरबी, बंगला अउ उड़िया साहित्य के अध्ययन ल कोनो विद्यालय अउ महाविद्यालय म नइ करिस, बल्कि अपन घर म करिस अउ ओमे सफल घलोक होइस। अपन घर के पार्वती पुस्तकालय म बइठ के कभी तुलसीदास जी ल पढ़त रिहिस, कालिदास जी ल पढ़त रिहिस, माइकल मधुसूदन दत्त जी ल पढ़त रिहिस, रविंद्रनाथ टैगोर जी ल पढ़त रिहिस, द्विजेंद्र जी ल पढ़त रिहिस, पूर्ण कवि जी ल पढ़त रिहिस, मैथिली शरण गुप्त जी ले भाषा सीखत रिहिस। अइसे पंडित मुकुटधर जी के व्यक्तित्व तैयार होत रिहिस। महानदी के प्राकृतिक छटा ला अपन लेख में संजोइस हे। पंडित मुकुटधर जी प्रकृति के कवि रिहिस हे। ओकर व्यक्तित्व प्रकृति के रहस्य संकेत के कवि अउ मानवीय करुणा के स्वर साधक के रूप म रिहिस हे। ओ ह हिंदी कविता ला नवा संबल अउ नवा कलेवल तो देच हे। ओ ह नवा काव्यधारा छायावाद के संज्ञा दीस हे। पंडित मुकुटधर जी ह छायावाद ला साहित्य के नवा अनिवार्य शैली अउ एकर संबंध स्वतंत्र इच्छा ले जोड़िस हे। पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी ह मुकुटधर जी के कुड़की के प्रति रचना ला छायावाद के पहिली रचना कहिस। पंडित मुकुटधर जी बिकट अकन रचना करिस। पूजा के फूल, शैलबाला, लक्षमा, परिश्रम निबंध, हृदयदान, मामा, स्मृति पुंज, विश्वबोध, छायावाद श्रेष्ठ निबंध, मेघदूत छत्तीसगढ़ी अनुवाद अउ अन्य प्रमुख रचना रिहिस हे। हिंदी के विकास में योगदान बर बहुत अकन अलंकरण अउ सम्मान ले सम्मानित करे गिस। छत्तीसगढ़ के पंडित मुकुटधर जी के नांव साहित्य जगत म अब्बड़ मान सम्मान ले जाने जाथे। देश के हिंदी साहित्य म अब ओकर कोनो बराबरी नइ कर सके। पंडित रविशंकर विश्वविद्यालय ह पंडित मुकुटधर जी ला मानद डीलिट के उपाधि दीस। सन 1976 म भारत सरकार ह पंडित मुकुटधर जी ला पद्मश्री सम्मान ले नवाजिस हे। अक्षर पुरुष छायावाद के स्तंभ पंडित मुकुटधर पांडे जी 6 नवंबर 1989 के दिन ये दुनिया ला छोड़ के चले गे। सरकार पद्मश्री पंडित मुकुटधर पांडे जी स्मृति सम्मान देथे। जांजगीर अउ कोरबा में पद्मश्री पंडित मुकुटधर पांडे जी के नाव ले साहित्य संस्था हे। संगवारी हो, ये रहिस हे हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े साहित्यकार के हमर डहान ले छोटे से परिचय। भाग 12 में आप मन से एक ठन सवाल पूछे गे रहिस हे, जेकर बिकट अकन जवाब आइस हे। लकी ड्रा में एक ठन नाम निकलिस हे, जेकर नाम हे भारती सिंह जी। भारती सिंह जी, बहुत बहुत बधाई आप मन ला। संगवारी हो, आज के सवाल ये हे। आप सब मन ला जय जोहार। आज के हमर सवाल हे, हमर छत्तीसगढ़ के साहित्यकार, छायावाद के जनक, पद्मश्री पंडित मुकुटधर पांडे जी के जन्म कब होए रहिस हे? एकर जवाब आप मन ला कमेंट करके देना हे। धन्यवाद। संगवारी हो, आप मन ये जवाब ला हमर फेसबुक, यूट्यूब में कमेंट करके दे सकत हो। हम भाग 14 लेके फिर आबो। जय जोहार।